फिरदौस का रिश्ता आया हुआ था। ना तो फिरदौस की फैमिली अमीर थी, ना ही रिश्ता लेने वाले किसी शाही खानदान से थे। लड़के का नाम जहांजेब था, जिसे प्यार से सब जानी कहते थे। दोनों की फैमिली में दूर की रिश्तेदारी थी, गांव भी अलग अलग थे। फिरदौस की फैमिली ने पूछ गुछ करवाई। सबने कहा कर दो, रिश्ता अच्छा है। गरीब के लिए ये रिश्ता भी गनीमत है। फिरदौस के वालिदैन भी इस फर्ज से जल्द अज जल्द सुबुकदोश होना चाहते थे। पीछे दूसरी बेटियां भी बिहानी थीं और फिरदौस ना तो खूबसूरत थी और ना ही किसी आफिसर की बेटी जो उसके लिए रिश्तों की लाइन लग जाती। हाँ, मिजाजन वो लाखों में एक थी। पर मसला ये है, गरीब के मिजाज को पूछता कौन है? अब तो रिश्ते स्टेटस और खूबसूरती देखकर किए जाते हैं। रिश्ते के लिए खूबियों का मयार बहुत पीछे चला गया है, या पीछे जाते जाते गुम हो गया है, और खामियां दौलत के पर्दे में छुपी सबसे आगे है। दौलत के होते हुए खामियां खामियां नहीं रहती, वो दौलत के ऊंचे लिबास में खूबियां बन जाती हैं। हाँ, तो बात हो रही थी फिरदौस के रिश्ते की। फिरदौस का रिश्ता जानी के साथ तय हो गया। सादगी से शादी भी हो गई। उसने जाते ही सारे घर को संभाल लिया। उसकी शादीशुदा नंद भी वहां रहती थी। जानी कोई भी काम टिक कर नहीं करता था। 2 दिन काम करता, 2 दिन घर पे रहता, कभी मजदूरी करता, कभी किसी की भाग दौड़ करता, तो कभी किसी की दुकान पर तनख्वाह पर काम करता। वो कोई भी काम मुस्तकिल मिजाजी से ना करता। अब तो लोगों ने भी उसे काम देना छोड़ दिया। फिरदौस सब्र और शुक्र के साथ वक्त गुजारती। सास नंद अब उस पर हुक्म चलाने लगी। जानी को इस बात से कोई दिलचस्पी ना थी। फिरदौस को किस चीज की जरूरत है, किस चीज की नहीं। खाने पीने के अलावा भी इंसान की और भी जरूरियात होती हैं। फिरदौस ये मुश्किल वक्त कैसे काटती, सिर्फ उसे पता था। ऊपर से सितम ये कि जानी एक ज़हनी मरीज था। जब भी उसे दौरा पड़ता, उसे मार मार कर लहूलुहान कर देता। सास और नंद उसे और भड़काती और फिरदौस का तमाशा देखती। फिरदौस को ये सब इंसान नहीं, जानवरों से भी बदतर लगने लगते। सारे सितम सहे, माँ बाप को बताए बगैर। और भी बेटियां बिहानी थीं। शादी के कुछ माह बाद उसे माँ बनने की खुशखबरी मिली। अब उसे कुछ उम्मीद हुई, चलो अब हालात बेहतर हो जाएंगे। ये उसकी खाम ख्याली साबित हुई। किसी ने उसे डॉक्टर को दिखाने तक की जहमत भी गवारा नहीं की। ये उसका कड़ा वक्त था। उसे पता नहीं था इससे ज्यादा कड़ा वक्त तो अब आने वाला था। उसके दिन पूरे हो गए थे जब उसकी तकलीफ हद से बढ़ गई। वो तकलीफ से करहा रही थी। तब जाकर सास और शौहर को ख्याल आया उसे डॉक्टर के पास ले चलें, कहीं उन पर कत्ल केस न बन जाए। फिरदौस को शहर के करीबी अस्पताल में ले गए। डॉक्टर ने केस लेने से इनकार कर दिया। बड़ा ही पेचीदा केस था। अब मजबूरन बड़े शहर के अस्पताल में जाना पड़ा। डॉक्टर बहुत नाराज हुए। जाहिल लोग, खातून ये क्या करके आए हो? कहाँ थे इतने दिन? बच्चा बहुत पहले पैदा होना चाहिए था। या तो माँ की जान बचेगी या फिर। ये सुनकर माँ और बेटे के हाथों के तोते उड़ गए। ऑपरेशन हुआ, बेटा हुआ था। फिरदौस की हालत बहुत खराब हो गई। वो बच तो गई मगर माजूर बनकर। उसके टेस्ट हुए। उसके जिस्म की हड्डियां माँ बनने के दौरान होने वाली तकलीफ की वजह से कमजोर हो गईं। अब उसे सारी जिंदगी इसी तरह गुजारनी थी। माँ बनने के मरहाइल में उसे जिस इलाज की जरूरत थी उससे उसे महरूम रखा गया। वो घर आ गई। उसे हर चीज के लिए किसी की जरूरत पड़ती। उसका सारा जिस्म दर्द से चूर था। माँ भी कुछ दिन साथ रहकर रोकर चली गई। वो उसे साथ ले जाना चाहती थी। फिरदौस के शौहर जानी और सास ने जाने ना दिया। उसकी माँ को यही बावर कराया, अब हम इसे कोई तकलीफ नहीं देंगे। फिरदौस अब रोने लगती। हालात कैसे भी थे, सेहत तो थी, अब उसने भी साथ छोड़ दिया। अब तो सारे काम खुद को घसीटते हुए करने पड़ते। एक दिन उनके घर एक खातून चक्कर लगाने आई।
یہ ایک اچھی فیملی سے تھی۔ فردوس کو دیکھا گھسیٹتے گھسیٹتے کپڑے دھو رہی تھی۔ فردوس، کپڑے مشین میں کیوں نہیں دھوتی؟ آنٹی، میرے پاس مشین نہیں۔ وہ روحان سی ہو گئی۔ بڑے عرصے کے بعد کسی نے پیار سے بات کی تھی، ورنہ لوگ اب اسے اچھوت سمجھنے لگے تھے۔ یہ جو تمہارے گھر میں مشین پڑی ہے، اس خاتون کی ساری نظر کونے میں پڑی مشین کی طرف تھی۔ یہ میری نند کی ہے۔ اب خاتون کو ساری کہانی سمجھ میں آ گئی۔ اسے فردوس کو دیکھ کر بڑا دکھ ہوا۔ اسے فردوس پر بڑا رحم آیا۔ سب سے پہلے اپنے بیٹوں سے یہی کہا، مجھے آج کے دن ہی واشنگ مشین چاہیے، کوئی سوال نہیں چلے گا۔ بیٹوں نے حکم کی تعمیل کی۔ اس خاتون نے واشنگ مشین فردوس کے گھر بھجوا دی۔ فردوس کو اس پر بھی بہت سننا پڑی۔ اب اس کے گھر میں ایک اور دیورانی بھی آ چکی تھی۔ اس کا شوہر کماتا تھا، وہ بھی اس پر روب جماتی۔ ماں باپ ساتھ لے جانا چاہتے تھے اور سسرال والے بیٹے کو نہیں جانے دیتے تھے، اور بیٹے کی جدائی اس کے لیے سہانے روح تھی۔ اس کی تکلیف اب بڑھتی جا رہی تھی۔ بیٹا 4-5 سال کا ہو گیا۔ وہ اپنی توتلی زبان میں ماں سے پیار بھری باتیں کرتا۔ امی، میں آپ کو پانی پلاؤں؟ امی، میں آپ کا یہ کام کروں؟ وہ اپنی معصومیت میں ماں کا سہارا بننا چاہتا۔ ایک وہی تھا جسے دیکھ کر فردوس کو لگتا وہ زندہ ہے۔ وہ اس کے لیے زندہ رہنا بھی چاہتی تھی۔ اس کے سسر کا انتقال ہو گیا۔ وہ جیسے ہی زمین پر بیٹھی، اس سے اٹھا نہ گیا۔ اس نے پاس بیٹھی خاتون سے کہا، مجھے اٹھنے میں سہارا دے دو۔ اس خاتون نے فردوس کو حقارت سے دیکھتے ہوئے کہا، میں خود بھی بیمار ہوں، تمہیں کہاں سے سہارا دوں؟ فردوس کو بڑا دکھ ہوا۔ تھوڑی دور بیٹھی خاتون نے یہ بات سن لی تھی۔ فردوس سے کہا، آؤ فردوس، میں تمہیں اٹھنے میں مدد کروں۔ فردوس نے مشکور نگاہوں سے اسے دیکھا۔ وہ جب بھی زمین پر بیٹھتی، اسے اٹھنے میں آدھا گھنٹہ لگ ہی جاتا۔ بڑی مشکل ترین زندگی تھی۔ فردوس کے جانے کو بڑے دنوں بعد دورہ پڑا تھا۔ اس نے مار مار کر فردوس کو لہو لہان کر دیا۔ اس کا خون بہہ رہا تھا۔ کسی نے بھی اسے چھڑوانے کی زحمت گوارا نہ کی۔ محلے میں کسی نے اس کے والدین کو فون کیا، اپنی بیٹی کو آ کر لے جائیں، ورنہ جانی اسے مار دے گا، وہ پہلے ہی بیمار ہے۔ ماں باپ آئے، بیٹی کو جو لہو لہان دیکھا، ان کے کلیجے پھٹنے لگے۔ انہوں نے سب گھر والوں کو برا بھلا کہا۔ فردوس کو ساتھ لے گئے، اس وعدے کے ساتھ کہ اب وہ اس جہنم میں کبھی واپس نہیں آئے گی۔ یہ تھی فردوس کی نامکمل داستان۔ پتہ نہیں ایسی کتنی داستانیں معاشرے میں بکھری پڑی ہیں۔